हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। कोरोना के बाढ़त मामला ल देख अब सरकार होइस सख्त। सबो हवाई अड्डा म बाहिर ले अवइया यात्री के होही कोरोना जांच। बॉर्डर चेक पोस्ट म भी कोरोना जांच बर स्वास्थ्य विभाग के टीम रही तैनात। रायपुर म बैली डांस के कार्यक्रम ल लेके होइस विवाद। होटल सयाजी म ये डांस कार्यक्रम म विदेशी लड़की मन के नाचत वीडियो भी होइस वायरल। आयोजन के जानकारी मिलत बजरंग दल के नेता मन करिस विरोध। बवाल बाढ़त देख आयोजक ल इवेंट ल करना परिस बंद। भाजपा महिला मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष वानथी श्रीनिवासन मंगलवार के पहुंचिस छत्तीसगढ़। वानथी भाजपा महिला मोर्चा के 3 दिवसीय प्रशिक्षण शिविर म लेही भाग। शिविर म महिला मोर्चा कार्यकर्ता मन ला दिए जाही ट्रेनिंग। बिलासपुर के सीपत थाना क्षेत्र म हाई टेंशन तार के चपेट म आके एक छात्र के मौत। छात्र मनरेगा के तहत तालाब गहरीकरण के करत रहिस काम। उही बेरा बांध के ऊपर ले निकले तार के चपेट म आके होइस मौत। पुलिस अब सरपंच, सचिव, रोजगार सहायक समेत एक अन्य के खिलाफ केस करिस दर्ज। जांजगीर चांपा के पामगढ़ विकासखंड के ग्राम पंचायत खोखरी म ग्रामीण त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव के करिस बहिष्कार। आरोप हे के आजादी के बाद ले अभी तक गांव म नइ बनिस सड़क। अब ग्रामीण विधानसभा अउ लोकसभा चुनाव के बहिष्कार के करिस ऐलान। रेलवे ह छत्तीसगढ़ ले होके जवइया 18 यात्री ट्रेन ल फेर करिस रद्द, जेमा एक्सप्रेस अउ लोकल ट्रेन हे कैंसिल। रेलवे ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर रेल मंडल के राजनांदगांव कलमना रेलखंड म तीसरा लाइन के काम के चलत लिहिस फैसला। 29 जून ले 1 जुलाई तक रही बंद। प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय ह अग्निपथ के विरोध म कांग्रेस के धरना प्रदर्शन म मुख्यमंत्री ले करिस सवाल। कहिस, सीएम स्पष्ट करय कि देश के युवा के भविष्य गढ़इया अग्निपथ योजना अउ गोबर संग्रह के विकल्प म कोन हे बेहतर। राजनीतिक विरोध म भूपेश बघेल युवा मन ल काबर करत हे भ्रमित। बरसात के दिन म घर म सांप निकलना एक आम समस्या। समस्या से निजात पाए बर वन विभाग के रेस्क्यू टीम द्वारा अउ मुंगेली डीएफओ के निर्देशन अउ उप वन मंडल अधिकारी के मार्गदर्शन म वन मंडल मुंगेली के कर्मचारी मन ला कानन पेंडारी स्थित सर्प रेस्क्यू केंद्र म दिए गए स्नेक कैचिंग अउ रेस्क्यू के प्रशिक्षण। अउ अंबिकापुर म एक किशोरी के अपहरण कर बंधक बनाए के मामला आइस आघू। मामला म महिला सहयोगी सहित तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। किशोरी ल रामानुजगंज रोड के कोसाबाड़ी के समीप कार ले करे रहिन अपहरण।